बहुत समय पहिली के बात हवय, सोनाखान के जंगल म एक ठन भेड़िया रहत रहिस हे, बहुत चालाक अउ समझदार भेड़िया। ओ भेड़िया ह एक दिन बिहन्ने बिहन्ने उठ के शिकार खोजे बर जाथे जंगल कोती, त देखथे कि जंगल म एक ठन हाथी ह मरे पड़े हवय। ओ भेड़िया ह मरहा हाथी ला देख के खुश हो जाथे अउ कहिथे, "ठावे चारा, ठावे पानी, अब कहाँ जाहव रे, एला छोड़ के आई? अब तो पूरा हो गे मोर 4 महीना के खर्चा।" अब भेड़िया ह हाथी के मांस ला खाए बर अपन दांत ले चीथ चीथ के, चीथ चीथ के खाए के कोशिश करथे, लेकिन नइ खाए सकय, काबर कि हाथी के चमड़ा बहुत मोटा रहिथे, कड़ा रहिथे, मजबूत रहिथे। "ए दादा, एला तो मैं नइ चाबे सकत हंव रे, हैं, अब कइसे करंव? एतका कड़ा, मोर दांत टूट जाही तइसे लागथे।" भेड़िया ह थक के उही सो बइठ जाथे हाथी के तीर म। तभे थोरकन बाद देखथे कि ओती ले दलकारत बब्बर शेर आवत रथे। "ये दादा, शेर आवत हवय, अब कइसे करिहंव? ये हाथी ला तो खा दिही लूट के मोर सोले, मैं तो कुछु करे नइ सकंव, ओकर जगह सकबो नइ करंव। ये दादा, हाँ, आइडिया, दिमाग लगाना चाहिए अब।" जइसे ही शेर ह भेड़िया के तीर म आथे, भेड़िया ह फट ले कहिथे, "पाँव परत हंव महाराज।" "पाँव बाद में परबे रे सारा, पहले ये बता, ये मरहा हाथी के तीर म तैं बइठे काय करत हस रे?" "मालिक, मैं ह तोर बर ए हाथी ला राखत रहेंव, मरे पड़े हवय हाथी तेन ला, तोला भेंट करहूं अइसे कहिके। कोई दूसर जीव जंतु आके एला जूठा मत करे कहिके सिर्फ तोर लिए राखत रहेंव महाराज। लेव महाराज, एला स्वीकार कर अउ मस्त चाव लगा के खा।" "मैं ह मरहा उरहा हाथी ल नइ खावंव रे बाबू, मैं ह खाथंव ना त खुद अपन शिकार करके खाथंव, जिंदा चीज ला मार के खाथंव।" "अइसन झन कहव महाराज, एला मैं ह तुंहरेच मन बर रखवारी राखत रहे हंव, कई घंटा हो गे तोला देखत हंव, आही महाराज ह, आही ते हाथी ल खाही कहिके।" "ओ सब तो ठीक हे रे बाबू, लेकिन मैं एला स्वीकार नइ कर सकंव। मैं ह जिंदा ला मार के खाथंव, है ना? मैं खुद अपन हाथ म शिकार करथंव, तेन चीज ला खाथंव, अउ ये मरहा ला नइ खांव मैं ह, ये मोर स्वभाव म नइ हे।" "लेकिन एको कौरा तो खाव महाराज, एको कौरा नइ खाथव, मोला बिल्कुल बेकार लगत हवय अइसन हम भाई।" "ले रे बाबू, तोर कति ले मैं ह स्वीकार कर डरेंव, लेकिन मोर कति ले अब एला तैं ह खा ले, काबर कहि तो मैं ह मरहा चीज ला नइ खांव, मैं जिंदा ही जानवर के शिकार करके खाथंव।" "ले त महाराज ठीक हवय, ले जा त तैं ह, एला मैं ही खा लहंव।" "हाँ ठीक हे रे बाबू, तैं ही खा लेबे, ले मैं जात हंव ना।" "हाँ जा महाराज, जा, जा, जा।" शेर ह जइसे ही भेड़िया जगह ले जाथे, वइसनहे एक ठा बघवा ह आत रथे। अउ बघवा ला देख के भेड़िया ह कहिथे, "मरना होगे रे सारे ला, एक मुसीबत जाए नइ रहय, दूसरइया मुसीबत आ जाथे। अब देख ना, शेर ह गइस हे त बघवा आवत हवय, ले आए दे, उहू ला कुछु तरीका लगा के इकड़म तिकड़म करके उल्लू बना के भेजहूं ए सोले।" जइसने बघवा ह भेड़िया के तीर म आथे, त भेड़िया ह फट ले कहिथे, "पाँव परत हंव कका, बड़ दिन म भेंट होइस हे गा, कहाँ चल दे रहेच एतका दिन ले, जंगल म दिखत नइ रहेच।" "काय करबे रे बेटा, गाँव गाँव तेरी लगे रथे, रिश्तेदार इहाँ गए रहे हंव, अउ उहें बने रगड़ के 2 महीना रहेंव।" "बने करे हस कका, तैं गाँव चल दे रहे तेन ह, शेर के ना रखवाली करत हंव, दे हाथी मरे तेन ला बइठे हंव एकर तीर म, शेर ह आही त एला खाही, अउ मोला का कहत रहिस जानथस, अंदर के बात बतात हंव अपन कका से तेकर सेतर।" "हाँ बता ना रे बाबू, बता, बता।" "शेर ह कहत रहिस हे, जेन जगह बघवा ल भेंटहूं ना, तई तीरा चीर फाड़ के खा दूहूं, ओला पूरा जंगल ले खदेड़ के बाहर फेंक दूहूं कहत रहिस हवय। अउ पूरा अपन टोली के संग म निकले हवय, अउ महूं ल कहे हवय, जे जगह ना देखबे बघवा ला, त मोला बताबे, आरो देबे, अइसे कहिके।" "ये बेटा, मोर जान ला बचा दे रे बेटा, मैं तोला कभू कुछु नुकसान नइ पहुंचाय हंव ना, हैं? आज मोर जान ला बचा दे।" "हव कका, तोला नइ बचाहूं त काला बचाहूं गा? ले जा तैं ह, वापस जा।" "हव बेटा, हव रे, हव रे, जात हंव मैं ह, सीधा गाँवे जाहूं, अब इहाँ नइ रहंव, ए जंगल म, दूसर जंगल म रहिहंव, रिश्तेदार मन इहाँ।" "हव कका, ले जा, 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 महूं नइ बतांव गा, वापस जा तैं ह, जा, अपन जान ला बचा रे भाई।" "हव रे बेटा, जाए बर तो जात हंव, लेकिन तोरे एहसान ला मैं कभू नइ भुलांव, तैं मोर जान बचाएस रे बाबू, है ना? तहूं आबे कोनो दिन हमर जगह किंजरे बुले ला।" "हव ना कका, तैं जा तो गा पहिली, नहीं फेर शेर आ जही ना, त तोर संग संग म महूं ल खा दिही।" "हव रे बाबू, जात हंव, जात हंव।" बघवा के जाए के बाद भेड़िया ह सोचतेच रहिथे कि एतका मोटा चमड़ा ला मैं कइसे काटंव अउ कइसे हाथी के मांस ला खांव, अइसे कहिके। थोड़कन टाइम म ओती ले एक ठन चीता आवत रहिथे अउ चीता ला देख के एदर भेड़िया ह खुश हो जाथे। "वाह, वाह भगवान, आज तो तैं मोला खुश कर देच। ए सारा चीता ला ना उल्लू बना के एकरे जगह ए हाथी के मांस ला फड़वाहूं, तहाँ मस्त खाहूं दबा के।" चीता ह भेड़िया तीर पहुंच जथे। "ये भांचा, बिकट दिन बाद दिखे ह जी, आवा, आवा।" "ए सारे ला खाहूं कहत रहेंव, त भांचा कथे।" "काय सोचथा जी भांचा तुमन अपन मन म? मोर भांचा ह आही त मस्त एदे दावत उड़ाही कहिके हाथी ल मार के रखे हवं, अउ तैं एती सोचाई करत हवस। ले खा दू चार मुंह, चल, चल, चल।" "भारी भूख लगत हे ममा, 4 दिन होगे खाए नइ हंव गा।" "अरे ले ना त भांचा, पेट भर खा गा, एदे एतेक जड़ हाथी हवय।" जइसे ही चीता ह हाथी के मांस ला दू चार मुंह खाए ला पाए रहिथे, ओइसनहे ओकर ममा यानी कि भेड़िया ह कहिथे, "ये भांचा, जल्दी जल्दी खा के जावव जी, जावव जल्दी जल्दी।" कइसे ममा, काय होगे? जल्दी जल्दी काबर खाहूं रे भाई, पेट भर खा के जाहूं। अउ का जाहूं, वही जगह सुतहूं लात दे के, दू चार दिन खाबो मस्त ममा भांचा। अरे भांचा, तोला मरना हे का गई, पगला होगे हवस? ए शिकार ह ना मोर थोड़ी ने, शेर के, शेर के आतेच होही। अउ ना अगर देख डरही कि तैं ह खात हस एला अइसे कहिके, त तोला मारही त मारही, संग म महू ल मारही। एतका ला सुनथे कि शेर के शिकार ए ह अइसे कहिके, तहाँ डर के मारे चीता ह कहिथे, तैं ह मोला मरवा डरबे का ममा? ममा होके अपन भांचा ल मरवा डरबे? साला नहीं तो एती शेर के खाना ला खवा देच मोला। ददा, भागव रे ददा मैं ह। चीता ह खरहत्था भाग जथे, अउ एती भेड़िया ह खुश होके मस्त दबा के खाथे। देखेव संगी होवा, दिमाग सबले बड़े होथे, बड़े बड़े शेर, चीता, अउ बघवा तक ला हरा दिस छोटे भेड़िया ह। काबर कि भेड़िया ह दिमाग के यूज करिस हे।